कइसे कइसे दिल दों तोला ए गा आज हो। एकदम परफेक्ट रहिस हे, कोई भी ऐसे नहीं लगिस कि कोई कम कोई ज्यादा। हाँ। तो प्यार मोहब्बत के अलावा जीवन में है का? पहली बात। अगर कहानी देखबो तो हमर कहानी कॉलेज से शुरू होइस हे अउ अभी टू बी कंटिन्यूड हे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कंचन जोशी जी हमर संग जुड़ गे, संगे संग अभिमन्यु भाई तक हवय। अउ अभी जोन हे प्रभात टाकीज म दोनों झन हवय अउ पिक्चर देख के निकले हे मोर छइयां भुइयां पार्ट 3। का कहना चाहू, कतना मजेदार लगिस हे, कतना इमोशनल होवे आप मन? तीन चार बार तो रोए हंव मैं हा, अउ आंसू पोछइया बगल में खड़े हे। तीन चार बार मोर आधा रुमाल गीला हो गया। कौन सा ऐसे सीन है जो एकदम बहुत ज्यादा भावुक करिस आप दोनों झन? देखो, वो सीन ला डिस्क्लोज नहीं करों मैं, काबर कि अगर बता दूँ तो फिर पिक्चर देखे के मजा नहीं आही। तो आप मन आओ अउ पिक्चर ला देखो, तब आप ला पता चलही। अउ आप अगर रो के नहीं गए तो फिर मैं अपन मूछा मुड़ा दूँ, हालांकि है नहीं। बिल्कुल, ये चैलेंज है, काबर पिक्चर जोन है बिल्कुल पैसा वसूल है। कंचन जी, आप मन कौन कतना गाना गाए हो ये पिक्चर में? ए पिक्चर में मैं हा दू ठी गाना गाए हूँ। जी। तो मोर एक गुजारिश रही कि आप थोड़ा से गुनगुनाते हो गाना। बिल्कुल, बिल्कुल। कइसे कइसे दिल दों तोला ए गा जहुरिया, हावे वाली उमरिया, कुछ दिन अगोरा कर ले जाहूं दुवरिया। बिल्कुल। अभिमन्यु जी, आप मन बताओ, का कुछ आप मन ला एकदम नवा कुछ देखे बर मिलिस हे, जो बिल्कुल दिमाग में एक लंबे समय तक ताज़ा रही? बहुत एकदम बहुत सही सवाल है, काबर कि एक पैटर्न रहिस हे, जो पैटर्न से हट के बहुत ही अलग टाइप के स्टोरी है, सस्पेंस है, एकदम से एक ट्विस्ट लेथे कहानी, जेला सब ला आके देखना चाहिए। झारा झारा आवव देखो, काबर कि एक ऐसे ट्विस्ट है पिक्चर में जेन लोगन ला इमोशनल भी कर दिही अउ आगे चल के वो पिक्चर ऐसे मोड़ लेथे, धीरे धीरे कहानी ऐसे बदलथे, एक सुखद एंडिंग के ओर जाथे। अउ बहुत ही जबरदस्त फिल्म के निर्देशन सतीश अंकल करे है, बहुत ही जबरदस्त सारा चीज़ है, बहुत ही बेहतरीन गाना मन है अउ बहुत ही बेहतरीन एक्टिंग, सब जतना कलाकार, जतना एक्टर मन है, बहुत ही जबरदस्त एक्टिंग करे। ये सवाल है, कौन सा जोन कलाकार है सबसे ज़्यादा प्रभावित करिस ओकर एक्टिंग है? ये बोल पाना सबसे कठिन काम है, काबर कि हर कलाकार के भूमिका ओमा एकदम परफेक्ट रहिस हे, कोई भी ऐसे नहीं लगिस कि कोई कम कोई ज्यादा। हाँ, जो दू झन लइका रहिस हे। सारा झन। बहुत बेहतरीन। उंकर उज्जवल भविष्य के लिए मैं कामना करता हूँ और ऐसा लगता है कि वो लइका मन बहुत अच्छा करे। जी। अभी आप मन के अपकमिंग प्रोजेक्ट कौन कौन सा होही, काबर कि लगातार आप मन सुपरहिट गाना देवत हो? ओला बता पाना मुश्किल है मोर लिए कि अपकमिंग प्रोजेक्ट का का है। मोर काम तो गा के खतम हो जाथे, बाकी प्रोड्यूसर मन जाने। ये पिक्चर के बारे में पूछत हूँ, मतलब छत्तीसगढ़ी सिनेमा में थोड़ा से बदलाव होवत हे, अलग अलग ट्रेंड के हमन देखत हन। अभी फिलहाल जो पिक्चर आ रहिस हे, पिछला पिक्चर रहिस हे, एक जबरदस्त एक्शन रहिस हे, एखर बारे में का, ओखर से पहले जो रहिस हे, भूतवा टाइप के सुकवा पिक्चर आ रहिस हे, अलग अलग जो ट्रेंड बदलत हे, एखर बारे में आप मन के का विचार है? जरूरी भी है, काबर कि जनता मन भी ऐसे कहते हैं कि कुछ तो बदलाव हो, कुछ तो बदलाव हो। तो कुछ कुछ पिक्चर ऐसे भी रहते जो डायरेक्ट अगर बदल के दिखाते तो ओला पब्लिक के एक्सेप्टेंस कम मिलथे। बिल्कुल। जैसे अभी गुइयां भी है तो, हाँ, ओमे बहुत ज़्यादा एक्शन है, ये है। जैसे ओला धीरे धीरे जैसे ओमे भी काम करे है, अपडेट करे के, ओकर पहले भी धीरे धीरे ऐसे होत जाही तो ऐसे लगता है कि जो यूथ है, पब्लिक ओला अपनात जाही धीरे धीरे। अच्छा, यहाँ एक बात करे जाथे, अधिकतर लोगन मन के यही कहना है कि हमेशा प्यार मोहब्बत वाला फिल्म ही आथे, तो एखर मन के लिए आप मन का कहना चाहो? ये जो पिक्चर है, एक उदाहरण है ओकर लिए। तो प्यार मोहब्बत के अलावा जीवन में है का? पहली बात। हाँ, ये है स्टोरी ला, मतलब जो भी स्टोरी आप डालो, हर स्टोरी में प्यार मोहब्बत होथे, चाहे बॉलीवुड बोलो या हॉलीवुड बोलो, सब जगह प्यार मोहब्बत होथे। बिल्कुल। ओकर साथ में एक अलग स्टोरी भी लेके चलथे। बिल्कुल, ये जोन पिक्चर है, मैं भी अपन नज़र देखे हूँ, ये बिल्कुल कटाक्ष एखर ऊपर, ये पिक्चर में इमोशनल भी है, ड्रामा भी है, एक मया के कहानी भी हवे, तो ये सब कुछ हवे। आप मन के मया के कहानी हमन जानना चाहबो। जी। हमर मया के कहानी, ये इंटरव्यू शॉर्ट नहीं हो जाही? नहीं, नहीं, नहीं। काबर कि मया के कहानी है तो फिर वो पूरा बहुत जी, थोड़ा सा, थोड़ा शॉर्ट में बता दो। लो, तुम बता दो थोड़ा शॉर्ट। अब हमर शॉर्ट में अगर कहानी देखबो तो हमर कहानी कॉलेज से शुरू होइस हे अउ अभी टू बी कंटिन्यूड है। To be continued. आखिरी तक जात ले। बिल्कुल। जियत मरत ले। जियत मरत ले। अउ धीरे धीरे कहानी, अब बहुत सारा एमा बोल पाना मुश्किल है, काबर कि आप ला भी बहुत झन से बातचीत करना, बहुत सारे कलाकार मन हैं, बहुत झन अभी पिक्चर देख के अपन प्रतिक्रिया आप ला बताही। बहुत ही बेहतरीन पिक्चर रहिस, मैं वही बोलना चाहता हूँ। बहुत बहुत शुभकामनाएं हैं सब पूरे फिल्म के जितना मेंबर हैं, सतीश अंकल ला बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत ही ज़बरदस्त फिल्म बनाए। तो संगवारी हो, कंचन जोशी अउ अभिमन्यु भाई बड़ सुग्घर गोठ बात करिस हे, अपन मया के कहानी घलोक बताइस हे, संगे संग मोर छइयां भुइयां पार्ट 3 में कतना का कुछ देखे बर आप सब्बो झन ला मिलही। अउ कंचन जोशी के वही सुरीला आवाज़ हम सब्बो झन ला ये गाना में देखे बर मिलही, सोन जैसे दिल मोर हे। तो अभी बर अतने संगवारी हो, मिलथन अउ नवा वीडियो के संग। तो मोला दो विदा, हम सब्बो झन ला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।